भाई। हाँ। इस दुनिया में सबसे खतरनाक जादू कहाँ पे होता है? खतरनाक जादू ब्यूटी पार्लर में। जाती कोई और है, आती कोई और है। Ride with the mob, alhamdulillah. Check you and me. मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। हर बार के जैसे संगी संगवारी हो, मैं आप मन बर फिर से एक ठी हंसी ठिठोली मनोरंजन के नवा वीडियो लेकर आप मन बर आ गए हूँ। और ये वीडियो ह संगी संगवारी हो भारी ज्यादा मजेदार होए वाला हवे, त वीडियो में आखिर तक बने रहो, काबर कि ये वीडियो हा आप मन के चेहरा में मुस्कुराहट लाए वाला है संगी हो। अभी मजा आएगा ना भिड़ू। और संगी संगवारी हो, आप मन तो जानत हो शादी के सीजन हा आए वाला हवे, और ये शादी के सीजन में एक से एक मनोरंजन हमन ला सीन देखे बर मिलत रथे। त संगी संगवारी हो, शादी के यही हंसी वाला सीन ला आप मन देखे वाला हो ये वीडियो में, और भारी ज्यादा हंसे वाला हो। त चला संगी संगवारी हो, ज्यादा देर ना करत हुए मैं आप मन ला ले चलव ये शादी के हंसी वाला दुनिया में। और संगी संगवारी हो, शादी के दिन में दूल्हा हा कतना भी ढीला ढाला होए, वो ह तो अपन आप ला पुष्पराज समझथे, चाहे दुल्हन कतना भी तगड़ा हो। जैसे कि संगी हो, ये वाला दूल्हा ला देख लो, जो एकदम दुल्हन के सामने ऐसा सीना ताने खड़े होए हावे कि जैसे कि ये ह पुष्पराज हावे। और येला देखे के बाद ऐसे लगत हे कि जैसे ये ह ऐसे सीना ताने खड़े हे कि जैसे बॉर्डर पे आज ही ये ह जंग जीत के आए हवे। अब ए करा संगी संगवारी हो, ये पुष्पराज दूल्हा हा दुल्हन ला वरमाला ला पहनात रहिस, लेकिन वही समय संगी हो, ये दूल्हा के संगी संगवारी मन पीछू कति ले ये दूल्हा के ऐसा बैंड बजाइन, ऐसा बैंड बजाइन कि आप मन भी देख के हंस जाहू संगी हो। आएंगे तेरे सजना। मेहंदी लगा के रचना, डोली सजा के रचना। ऐसे हरामजादों से बच कर रहें। अरे अरे संगी संगवारी हो, ऐसे मजाक शादी में दूल्हा संग में नहीं करना चाहिए भाई मन। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। ओकर बाद संगी संगवारी हो, ए करा ये छोटा पैकेट बड़ा धमाका ला भी देख लो संगी हो। और ये छोटा पैकेट हा दुनिया में आए हुए एला खाली कुछ ही महीना होए वाला है, लेकिन ये छोटा पैकेट के तो थोड़ा सा बदमाशी ला आप मन भी देख ले हो संगी संगवारी हो। और ये छोटा पैकेट ला जैसे ही एकर पापा हा होए वाले दुल्हन के एला फोटो ला दिखा दी, त देखा भाई कैसे ये छोटा पैकेट के आँखी हा गटेर गटेर के बाहर कती आगे हावे। और एला देखे के बाद संगी हो, बहुत ज्यादा आप मन हंसे वाला हो, त जरा ये छोटा पैकेट के मजाक वाला सीन ला भी देख लो संगी हो। बहू पसंद है बेटा? हैं? बहू पसंद है? और संगी संगवारी हो, शादी में फोटो खिंचवाना त सब मन ला पसंद रथे, और शादी में कैमरामैन भी पीछू कति नहीं रहे, एहू मन फोटो खींचे बर एकदम तैयार रथे। और ये फोटोग्राफर मन तो संगी हो बेवजह दू चार ठी फोटो इसने खींच देथे। और कभी-कभी ये फोटोग्राफर मन ऐसे कांड भी कर देथे कि जे हा कोई कॉमेडी से कम नहीं रहे संगी हो। अब कुछ इसनेच कांड ये वीडियो में भी दिखाई देत हावे संगी हो। अब ए करा भाई बहिनी मन फोटो ला खिंचात रथे, लेकिन ये भाई साहब कैमरामैन ला थोड़ा सा गलतफहमी हो जाथे, एमन ला प्रेमी जोड़ा समझ जाथे ये हा। और ये कैमरामैन तो अपन आदत से मजबूर रथे। त देखा भाई, ये कैमरामैन ह ए करा काय गोठ ला कह देथे, और ये गोठ ला आप मन भी सुन लेवा संगी हो। एक दूसरे को देखो, बहन है मेरी, बहन है मेरी। साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। और संगी संगवारी हो, आजकल के टूरा मन ला जिम के बहुत ज्यादा शौक लागे हुए हावे। लेकिन संगी हो, मैं आप मन ला एक गोठ आज कहे वाला हूँ, अरे भाई, ये जिम के शौक ला बिल्कुल बाथरूम कती रख देवा और आज ही घर ले आवा संगी हो ये विमल पान मसाला ला। काबर कि संगी हो, ये पापा के परी मन ला भाई यहीच हा पसंद हावे। कौन है ये लोग? अब ये वाला वीडियो में देखा, यहाँ पर ये डेढ़ पसली के बाहों में ये जो एक ठी परी हा झूमत हावे, ये परी हा कोई अड़ोसी पड़ोसी रिश्तेदार नहीं हावे संगी हो। यहाँ पर ये रंग बिरंगे दांतों वाला डेढ़ पसली के भाई लवर हावे। और यहाँ पर ये डेढ़ पसली हा पूछथे कि भाई तय मोला कतना प्यार करथस? और अगर मैं मर गे हंव त?" और ये गौठ ला सुने के बाद संगी हो, यहाँ पर ये दीदी के आत्मा ह अतना ज्यादा फड़फड़ाइस, अतना ज्यादा फड़फड़ाइस कि आप मन भी सुन लेवा संगी हो। से कितनी मोहब्बत करती हो? हाँ, बस करो ना, क्या अगर मैं नहीं, अगर हटो, अब क्या पूरी बातें बता दूँ? अगर मैं मर गया? चलो भाई जिम बंद, गुटखा खाना शुरू करो। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? विमल, बोलो जुबां केसरी। अच्छा। त देखा तो संगी हो, विमल पान मसाला के ताकत ला। ओकर बाद संगी संगवारी हो, जरा एक नजर ये वीडियो में भी डाल लो, जहां पर दुल्हन के संग में एक ठी भाई साहब हा देखा तो संगी हो, नाचा ला करत हावे। और यहाँ पर ये जनाब हा दुल्हन के संग में ऐसे नाचत हावे कि जैसे भाई एकरेच हा बीवी हवे। और यहाँ पर ये दूल्हा ला देख लेवा, और ये दूल्हा जनाब बेचारा हा अतना भोला हवे कि ओला तो कुछ बात हा बिल्कुल समझेच नहीं आत हवे, और दांत निकाल के निपोर दूल्हा हा यहाँ पर हंसत हवे। म्यूजिक। और ये वीडियो ला देखे के बाद संगी हो, मोला तो लगत हे यहाँ पर कुछ तो गड़बड़ हवे दया। I am sorry बाबू। और संगी हो, आजकल के ये महंगाई के जमाने में लोग मन करा भाई एक ठी बीवी तो नहीं संभलत हावे। और एकर देख लेवा संगी हो, ये हमर लंगूर भाई साहब के हाथ में कैसे दो दो ठो लड्डू हा फंसे हावे। जरा गौर से देखा संगी हो। आहा, देखा त संगी हो, एला कथे लंगूर के हाथ में दूदी ठी अंगूर। ये लंगूर हा तो मौज ला कर दे हवे। अउ भारी खिलखिला के लंगूर हा हंसत हवे। बुरा लगता है भाई, आप दिल से लगता है भाई, आप समझ ही सकते हो। और संगी संगवारी हो, शादी के समय में दूल्हा हा जब खौफ में चले जाथे, जब भाई दुल्हन मन दूल्हा के जूता ला चुरा लेथे और दूल्हा करा हजारों लाखों रुपए के डिमांड ला कर देथे। जूते दो, पैसे लो, जूते दो, पैसे लो। जी हाँ संगी हो, अब कुछ इसने बात होगे संगी हो ये वीडियो में, जब एक ही जाने माने क्रिकेटर हार्दिक पांड्या के संग में भी कुछ इसने घटना हा घट गिस। और यहाँ पर ओकर साली मन जूता चुराए के बाद ये पांड्या करा भाई 1 लाख रुपए के डिमांड ला कर दिन। तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ? लेकिन संगी हो, हमर यहाँ पर हार्दिक पांड्या भी कम नहीं हवे। ये बात ला जैसे साली मन के मुंह ले सुनिस भाई, वो हा तो पांच गुना रकम देहे बर यहाँ पर तैयार हो गिस। भाड़ में गया, मेरे को जूते के पैसे चाहिए। अबे कार्तिक, पैसा लाई लो तू। पहले प्रॉमिस करो कि पैसे कितने दोगे। अरे तू बोल ना, कितना चाहिए? 1 लाख, 1 लाख 1 रुपया। 5 लाख 1 रुपया। बहुत पैसा है मेरे पास, ये देख, बहुत पैसा है बहन। 5 लाख 1 रुपया। अभी। वैभव भाई किधर है? बुला रहे। 5 लाख 1 रुपया ट्रांसफर कर ले। जलवा है हमारा। त संगी संगवारी हो, बस आज के वीडियो में अतना ही संगी हो। त मैं आशा करत हों संगी हो, ये वीडियो हा आप मन ला भारी ज्यादा पसंद आए होही संगी हो। त इसने वीडियो अउ देखना है संगी हो, त अभी के अभी चैनल ला सब्सक्राइब कर लेहू संगी हो, और वो बेल घंटा ला भी दबा देहू, ताकि मोर आने वाला वीडियो आप मन ला सही समय पर मिल सके। और जात जात संगी संगवारी हो, आप मन से एक ठे निवेदन है कि आप मन छत्तीसगढ़ के कौन कौन से कोना से वीडियो ला देखत हो, मोला कमेंट्स बॉक्स में जरूर बताहू संगी हो। त चला संगी संगवारी हो, बहुत जल्दी मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।